एक बार के होया, एक जाट नै बाणिए कै थप्पड़ मार दिया। अब तमनै बेरा है बाणिए का काळजा कितना सा हो है, थप्पड़ मार दिया, मारते ही न्यू कह, भगवान बचावैगा, भगवान देखेगा, और बद्दुआ दे भूंडी ढाळ। अब एक दिन सिस्टम इसा होया, वो थप्पड़ मार के अर जाट अपणे घर आ गया। रास्ते में के होया, उसको सांप नै काट लिया। अब दोपहर में बाणिए नै खबर मिली, भाई जाट नै सांप खा गया। ओ हो हो, मन के चाहे देख लिया, भगवान नै दे दिया फल। बड़े मन के चाहे हुए, सोच्या अक जाके तो स्वाद लेगा। घर गया, वो जाट का, चौधरी साहब का बाबू बैठा था, बड़ा चौधरी साहब। बोले, चौधरी साहब राम राम। बोल्या, राम राम। बोल्या, और सब ठीक ठाक? बोल्या, हाँ ठीक ठाक। बोल्या, भाई? बोल्या, भाई कै सांप काट लिया। बोले, हो, बहुत बुरे सांप भाई। किसा था? बोल्या, काळा। बोले, हो, काळा सांप तो बहुत घणा जहर पावै। बोल्या, हाँ। बोल्या, इब? बोल्या, इब रोहतक कै बैद धोरै लेके गए हां। अरे बेरा नी के होगा के नी। अच्छा जी, चालूं सूं, राम राम। चल्या गया। बड़े मन के चाहे हो रे, रुको हो, मजा मिल गया जाट के नै। अब 2-1 बजे सी सोच्या, इब तो कती आ लिया होगा, अर्थी तारते पावेंगे। बोल्या, ठीक है। वो फेर गया, बोल्या, चाचा, के ज्ञान सै भाई का? बोल्या, भाई, इब कोई सूचना नी, बैद धोरै जा रहे हां। ओहो, भूंडा बण्या भी। वो फेर चल्या गया, रोटी पाणी खाकर शाम के 6 बज गए। बोल्या, इब तो कती लुगाई छाती फोड़ती पावेंगे न्यू, और अर्थी फूकते पावेंगे, और मन में राजी होता आ रहा। आके बोल्या, न्यू कह, चाचा, के समाचार सै भाई का? बोल्या, भाई बैद धोरै था, अर इब बैद नै सूचना दे दी, भाई ठीक हो जाएगा, ठीक ठाक सै सब, रोहतक तै चाल दिए। बोले, ओहो। बोल्या, चाचा, आज आळे सांपां में भी, बोल्या, जहर ही नहीं रह्या।